गह गह करेला आंगनवा त बाजेला बजनवा नु हो। गह गह करेला आंगनवा त बाजेला बजनवा नु हो। कि शिव गुरु आई जैते हमरो भवन आंगनवा शिव चर्चा होला हो। शिव गुरु आई जैती हमरो भवनवा आंगनवा शिव चर्चा होला हो। कहिया ले फसल रहबा माया के जाल में अभियो से चले सजनमा गुरु के चरण में अभियो से चले बलनुआ गुरु के चरण में। कहिया ले फसल रहबा माया के जाल में अभियो से चले सजनमा गुरु के चरण में अभियो से चले